ईटा पत्थर के बतिये छोड़ अगर ढेला केहू चलाई। ईटा पत्थर के बतिये छोड़ अगर ढेला केहू चलाई। कश्मीर ना ह ई यूपी ह, इहवा बक्सल नाई जाई। कानपुर में देख लो दंगाई लोग के हाल, प्रयागराज में देख लो दंगाई लोग के हाल। आ पुलिस इतना सेकले बिया कि पिछवाड़ा हो गईल बा लाल। संपत्ति सब कुर्क होई, संपत्ति सब कुर्क होई, घरवो अब ढहाई। बंगाल ना ह ई यूपी ह, इहवा बक्सल नाई जाई। गुंडा लोग के ठीक करे के बुलडोजर तैयार बा, गुंडा लोग के ठीक करे के बुलडोजर तैयार बा। आ गलती कइले से पहिले सोच लो के करी इहवा सरकार बा। जिम्मा केहू के बची ना, जिम्मा केहू के बची ना, चाहे बिली में लुकाई। आ कश्मीर ना ह ई यूपी ह, इहवा बक्सल नाई जाई। नमाज पढ़ चाहे पूजा कर, नमाज पढ़ चाहे पूजा कर। अगर समस्या कोनो बा तो कानूनी लड़ाई लड़। कानून जे अपने हाथ में लेई, कानून जे अपने हाथ में लेई, उ जेल के हवा खाई। झारखंड ना ह ई यूपी ह, इहवा बक्सल नाई जाई। अरे नेतन के तो कमोए ह जनता के लड़ावल, नेतन के तो कमोए ह जनता के लड़ावल। आ का गरज बा तहरा घेटू अपन फंसावल। अब्बो से होशियार हो जा, अब्बो से होशियार हो जा, छोड़ दो सब बुराई। आ कश्मीर ना ह ई यूपी ह, इहवा बक्सल नाई जाई। ईटा पत्थर के बतिये छोड़ अगर ढेला केहू चलाई। ईटा पत्थर के बतिये छोड़ अगर ढेला केहू चलाई। कश्मीर ना ह ई यूपी ह, इहवा बक्सल नाई जाई। दोस्तों कैसी रही कविता कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। फिर मिलेंगे अगले कविता के साथ।